एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। मुल्ख भरै च रोशनी दा ध्यार देआली पारंपरिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे सनें केईं सियासी, समाजी ते धार्मिक नेताएं लोकें गी मबारकबाद दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस बारी देआली करगिल च तैनात थेहारबंद बलें कन्नै मनाई। उनें आखेआ जे भारत विश्व शांति दा हिमायती ऐ ते लड़ाई ओह्दे लेई सदा खीरी विकल्प रेहा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर दा किश्तवाड़ जिला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सरकार दौरान समूलचे उत्तर भारत च ऊर्जा दा इक महत्वपूर्ण केंद्र बनियै उब्भरेआ ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत ग्लोबल साउथ दा सदा समर्थन करोग ते संयुक्त राष्ट्र प्रणाली गी निग्गर बनाने दे जतन बरोबर जारी रक्खोग। खबरें दी तफसील कन्नै जितेंद्र सिंह। रोशनियें दा ध्यार देआली अज्ज पूरे देसै च जोश ते खुशी कन्नै मनाया जा करदा ऐ। बुराई उप्पर अच्छाई दी जित्त दे प्रतीक देआली दे ध्यार दे मौके पर घरें, मंदरें ते होरनें सार्वजनिक थाह्रें गी रंग-बरंगी रोशनी कन्नै सजाया जंदा ऐ। इस मौके पर लोक धन दी देवी माता लक्ष्मी दी पूजा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें गी देआली दे मौके पर शुभकामनां दित्तियां न। इक ट्वीट सनेह च श्री मोदी होरें आखेआ जे देआली दा ध्यार रोशनियें ते चमक-दमक कन्नै जुड़े दा ऐ। उनें कामना कीती जे एह् ध्यार सभनें दे जीवन च खुशियां लेइयै आए। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें देशवासियें गी देआली दियां मबारखां दित्तियां न। अपने बधाई संदेश च राष्ट्रपति होरें आखेआ जे देआली खुशियें दा ध्यार ऐ। उनें आखेआ जे देआली इक ऐसा मौका बी ऐ जेल्लै अस आपसी संबोध ते साथ-सैह्योग दी भावना गी होर पक्का करी सकने आं। राष्ट्रपति होरें आखेआ जे देआली दी चमक उस ज्ञान गी दर्शांदी ऐ जेह्ड़ा अंदरूनी ते बाह्री अज्ञानता ते न्हेरे गी खत्म करी दिंदा ऐ। उनें मेद जाहिर कीती जे लोकें अंदर गरीबें ते कमजोरें दी मदद करने दी भावना जागृत होग। उनें लोकें गी आखेआ जे ओह् शुभ ते लाभ दी परंपरा गी जारी रखङन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे देआली दा ध्यार राम राज्य दे उदय, सुशासन ते आदर्श दा प्रतीक ऐ। उनें मेद जताई जे एह् ध्यार सभनें लेई सुख समृद्धि आह्ला होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस गल्ला पर जोर भरेआ ऐ जे दृष्टिकोण नमां भारत छड़ा इक मुल्ख नेईं ऐ, एह् बलिदान, प्यार, हमदर्दी, बेशुमार प्रतिभा, साहस, बहादुरी ते बुद्धि दा सुमेल ऐ। करगिल च सशस्त्र बलें दे सदस्यें कन्नै गल्लबात करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे समूलचे विश्व च केईं सभ्यताएं दा जन्म होआ ते खत्म होई गेइयां, पर भारती सभ्यता हर चुनौती दा मकाबला करदे होई सदा गै अपने आप गी पुनर्जीवित करदी रेही। उनें आखेआ जे हर राष्ट्र उसलै अमर होई जंदा ऐ जेल्लै ओह्दे बहादुर सैनिकें दा ओह्दे प्रति विश्वास पैदा होई जंदा ऐ। जिस देश के सैनिकों का शौर्य इतना अनंत हो, उस राष्ट्र का अस्तित्व अमर और अटल ही होता है। आप सभी सीमा के प्रहरी, देश की रक्षा के मजबूत स्तंभ हैं। आप हैं तभी देश के भीतर देशवासी चैन से रहते हैं, निश्चिंत रहते हैं। देशभक्ति गी देवभक्ति दसदे होई प्रधानमंत्री होरें मुल्खै दे सशस्त्र बलें दी सराहना कीती। उनें आखेआ जे ओह् करगिल दी विजयी धरती थमां मुल्खै दे लोकें ते दुनिया गी देआली दियां मबारखां देआ करदे न। श्री मोदी होरें इस गल्ला गी उजागर कीता जे इत्थै पाकिस्तान कन्नै इक बी ऐसी लड़ाई नेईं होई जेह्दे च करगिल दा महत्वपूर्ण भूमिका नेईं रेही होऐ। और हम सिविलियन लोगों की दिवाली, हमारी आतशबाजी और कहाँ आपकी आतिशबाजी। आपकी तो आतिशबाजी अलग होती है, आपके धमाके भी अलग होते हैं। शौर्य की अप्रतिम गाथाओं के साथ ही हमारी परंपरा मधुरता और मिठास की भी है। इसलिए भारत अपने त्योहारों को प्रेम के साथ मनाता है, पूरी दुनिया को उसमें शामिल करके मनाता है। आज कारगिल की इस विजय भूमि से आप सब जवानों के बीच से मैं सभी देशवासियों को और पूरे विश्व को दीपावली की हार्दिक बधाई देता हूं। उ'नें आखेआ जे देआली दा मतलब आतंक दा खात्मा ऐ ते करगिल ने इसी संभव बनाया ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़े बलें आतंक गी देआली आह्ले ध्याड़े करगिल च खत्म कीता हा। प्रधानमंत्री होरें सेना दा बेमिसाल बहादुरी दी सराहना करदे होई आखेआ जे मुल्खै गी उसलै फखर मसूस होंदा ऐ जेल्लै ओह्दे सैनिकें दा कद हिमालय कोला बी उच्चा होई जंदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे समूलचा मुल्ख भारत दी बधै करदी ताकत ते शक्ति गी दिक्खा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारती नौसेना दा नमां प्रतीक, जेह्ड़ा कि छत्रपति शिवाजी महाराज हुंदी बहादुरी ऐ, साम्राज्यवाद थमां किनारा करने बक्खी इक गैं ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्र हून उपनिवेशवाद दे बन्धन गी त्रोड़ियै बाह्र आवा करदा ऐ। देश की सुरक्षा का सबसे महत्वपूर्ण पहलू है आत्मनिर्भर भारत। भारतीय सेनाओं के पास आधुनिक स्वदेशी हथियार, विदेशी हथियारों पर, विदेशी सिस्टम पर हमारी निर्भरता कम से कम हो, इसके लिए तीनों सेनाओं ने आत्मनिर्भरता का संकल्प लिया है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ब्रह्मोस मिसाइल थमां लेइयै तेजस लड़ाकू ब्हाई ज्हाज हून भारत दी नमीं ताकत दियां मिसालां न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे असल अर्थे च भारत दे लोकें च इक नमां जज्बा पैदा होआ ऐ। आज ब्रह्मोस सुपरसोनिक मिसाइल से लेकर प्रचंड लाइट कॉम्बैट हेलीकॉप्टर और तेजस फाइटर जेट तक, ये रक्षा साजो सामान भारत की शक्ति का पर्याय बन रहे हैं। आज भारत के पास विशाल समंदर में विप्लवी विक्रांत है। युद्ध गहराइयों में हुआ तो अरि का अंत अरिहंत है। भारत के पास पृथ्वी है, आकाश है। अगर विनाश का तांडव है तो शिव का त्रिशूल है, पिनाका है। कितना भी बड़ा कुरुक्षेत्र होगा, लक्ष्य भारत का अर्जुन भेदेगा। भारत अपनी सेना की जरूरत तो पूरी कर ही रहा है। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दा किश्तवाड़ जिला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व आह्ली सरकार दौरान उत्तर भारत दे ऊर्जा केंद्र दे रूपै च उब्भरियै सामने आया ऐ, जित्थें औने आह्ले समें च इत्थूं तगर जे समूलचे मुल्खै दिएं बिजली सरबंधी जरूरतें गी पूरा करने दी क्षमता ऐ। मंत्री होर अज्ज जिले दी विकास तालमेल ते निगरान कमेटी दिशा दी बैठक च बोला'रदे हे। एह् बैठक बक्ख-बक्ख विकास कम्में ते केंद्र आसेआ प्रायोजित स्कीमें दी अमलावरी, प्रगति ते रफ्तार दा जायजा लैने लेई लोआई जंदी ऐ। उनें आखेआ जे इत्थें चलाई जा'रदी पनबिजली परियोजनाएं थमां 6000 मेगावाट बिजली पैदा करने दी मेद ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे भारत ग्लोबल साउथ दा सदा समर्थन करोग ते संयुक्त राष्ट्र प्रणाली गी निग्गर बनाने दे जतन जारी रक्खोग। संयुक्त राष्ट्र दिवस दे मौके पर उनें आखेआ जे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद दे मिंबर दे तौरा पर भारत ने अपने कार्यकाल दौरान समें-समें पर औने आह्लिएं चुनौतिएं गी, अज्जै कल्लै दिएं चुनौतिएं गी बी शांतिपूर्वक गल्लबात ते राजनयिक उपाएं पर जोर दित्ता ऐ ते ओह्दे कन्नै गै ओह्दा नबेड़ा कीता ऐ। विदेश मंत्री होरें आखेआ जे बहुपक्खवाद, कनून ते शासन ते निरपक्खता ते बरोबरी पर आधारित अंतर्राष्ट्रीय व्यवस्था पर ध्यान केंद्रित करने दे पिच्छे भारत दा लक्ष्य संयुक्त राष्ट्र दे म्हत्तव गी बनाई रक्खना ऐ। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे आसेआ समें-समें पर दित्ते जाने आह्ले दिशा निर्देशें मुजब कम्में गी तोड़ चाढ़ा'रदिएं एजेंसिएं कम्मै च होर मती तेजी आंदी ऐ ते उधमपुर दे नीली नाला कालेज दे निर्माण दा कम्म हून तेजिया कन्नै तोड़ चढ़ने दे कोल-काल पुज्जी गेदा ऐ ते मेद ऐ जे एह् कम्म तौले गै मुकम्मल होई जाग। मकामी लोकें बी मेद प्रगट कीती ऐ जे अगले सैशन दी पढ़ाई कालेज दी नमीं इमारत च शुरू होग। मकामी लोकें एह्दे लेई डाक्टर जितेंद्र सिंह हुंदा दिली आभार प्रगट कीता ऐ, जिनें इस कम्मै लेई मती दिलचस्पी दस्सी ते एह्दे लेई समें-समें पर फंड जारी करने ते कम्मै दी रफ्तार ते प्रगति पर तक्क रखदे होई तेजिया कन्नै मुकम्मल करने पर जोर दित्ता। उधमपुर दे ब्लाक विकास काउंसल दे चेयरमैन बलवान सिंह होरें साढ़े जिला संवाददाता अनिल दुबे कन्नै गल्ल करदे होई आखेआ। आज हम पंचायत नीली नाला में खड़े हुए हैं, जहां हमारी जो डिग्री कॉलेज की एक बिल्डिंग का काम चल रहा है। डॉक्टर जितेंद्र सिंह जी जो मेंबर ऑफ पार्लियामेंट हैं, तो हम उनका स्वागत करते हैं कि उन्होंने जो हमारे ब्लॉक उधमपुर में और नीली नाला में जो डिग्री कॉलेज दिया, तो हम उनका धन्यवाद करते हैं। तो आने वाले सेशन में हमारी उधमपुर ब्लॉक की अलग-अलग पंचायतों की, जैसे सीन ठकरां, नीली नाला है, जिब थाती का एरिया है, इधर क्रिमची तक एरिया पड़ता है, जहाँ की जो बच्चियां हैं हमारे इधर नीली नाला डिग्री कॉलेज में जो अपनी शिक्षा ग्रहण करेंगी। बरतानिया च जारी सियासी संकट दे चलदे साबका प्रधानमंत्री बोरिस जॉनसन होरें घोशणा कीती ऐ जे ओह् प्रधानमंत्री दी दौड़ च शामल नेईं न ते अपने आपै गी एह्दे शा बक्ख करी लैता ऐ। उनें आखेआ जे सांसदें दे जबरदस्त समर्थन दे बावजूद ओह् पार्टी दे हितै च अपने आपै गी बक्ख करा करदे न, कीजे जिसलै तोड़ी संसद च तुंदी पार्टी इकजुट नेईं होऐ, तुस असरदार ढंगै सिर सरकार नेईं चलाई सकदे। तोआईं भारतीय मूल दे ऋषि सुनक, जिंदे कश कोई 144 सांसदें दा समर्थन ऐ, ते पैनी मॉरडाउंट कश 23 समर्थक न, ते इस चाल्ली ऋषि सुनक दी दावेदारी हून होर मजबूत होई गेई ऐ। प्रधानमंत्री विकास कार्यक्रम ते दीन दयाल उपाध्याय ग्रामीण विद्युतीकरण योजना तैह्त समूलचे जम्मू कश्मीर दे ग्रामीण इलाकें च बी बिजली ढांचे गी मजबूत बनाया जा करदा ऐ। रामबन जिले दे चकवा ग्रां च इस योजना तैह्त बिजली दे नमें ट्रांसफार्मर, खंबे ते तारां लाए जाने कन्नै इलाके च बिजली दी स्थिति च मता सुधार होआ ऐ, जेह्दे नै मकामी लोक बड़ा मता बेहतर मसूस करा करदे न। साढ़े जिला संवाददाता रविंदर किचलू कन्नै मते लोकें गल्लबात कीती ते एह्दे लेई सरकार दा धन्नवाद प्रकट कीता। मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 1334 नमें मामले दर्ज कीते गे न, जिनेंगी रलाइयै अजें तोड़ी सामने आई चुके दे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 4,46,44,076 होई गेई ऐ। मुल्खा च एल्लै कोरोना दे सक्रिय मामलें दी गिनतरी 23,193 होई गेई ऐ। सेह्त मंत्रालय आसेआ अज्ज बडलै जारी आंकड़ें मुजब पिछले 24 घैंटें दौरान 16 होर कोरोना कस्टडियें दी मौत दे कन्नै गै मुल्खा च इस लागै कारण जान गुआई चुके दें दी कुल गिनतरी 5,28,977 तगर पुज्जी गेई ऐ। मुल्खा च कोरोना कस्टडियें दे नरोए होने दी दर एल्लै 98.76 फीसद ऐ, जिसलै जे समूलचे मुल्खा च चला करदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 2 अरब 19 करोड़ 56 लक्ख 41,807 टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटें दौरान 557 होर मरीजें दे बल होने दे कन्नै गै इस लागै सवां ठीक होई चुके दें दी कुल गिनतरी 4,40,91,906 होई गेई ऐ। खीरै च खास खबरां इक बारी परतियै। मुल्ख भरै च रोशनी दा ध्यार देआली पारंपरिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीश धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे सने केईं सियासी, समाजी ते धार्मिक नेताएं लोकें गी मबारकबाद दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस बारी देआली करगिल च तैनात थेहारबंद बलें कन्नै मनाई। उनें आखेआ जे भारत विश्व शांति दा हिमायती ऐ ते लड़ाई ओह्दे लेई सदा खीरी विकल्प रेहा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दा किश्तवाड़ जिला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सरकार दौरान समूलचे उत्तर भारत च ऊर्जा दा इक महत्वपूर्ण केंद्र बनियै उब्भरेआ ऐ। ते विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे भारत ग्लोबल साउथ दा सदा समर्थन करग ते संयुक्त राष्ट्र प्रणाली गी निग्गर बनाने दे जतन बरोबर जारी रखग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।